वाइस पेरालो वाइस पेराले में अवां खे भलीकार चऊं था। वाइस पेराले ख़बर सिर्फ़ ज़रिए ख़बर शेयर कंदासीं हींअर टाउन कमेटी पेराले खां। टाउन कमेटी पेराले जे एडमिनिस्टर आस्ताब अहमद मुग़ल जे हुक्म तहत पेरालो टाउन कमेटी जे मुख़्तलिफ़ वार्डन में मच्छर मार स्प्रे जो सिलसिलो जारी है। ओॾां ॻोठनि खां अलावा टाउन कमेटी पेराले जे मुख़्तलिफ़ वार्डन में फ़तेह मोहम्मद बुर्दी, अलहदाद बुर्दी, अलहवदायो बुर्दी में मच्छर मार स्प्रे करायो वियो। टाउन कमेटी पेराले जे एडमिनिस्टर आस्ताब अहमद मुग़ल वाइस पेराले सां ॻाल्हाईंदे चयो त असांजो फ़र्ज़ु आहे त टाउन कमेटी पेराले जी मुख़्तलिफ़ बीमारियूं में वरतल माण्हू जी हिफ़ाज़त कयूं ऐं उन्हनि जी शिकायतुनि जो अज़ालो कयूं। फ़ौरन हुकुम जारी कयो आहे त टाउन कमेटी पेराले जे 7 वार्डन में मच्छर मार स्प्रे करायो वञे ऐं साफ़ सफ़ाई जो कमु मुकमल कराए अवाम जी शिकायतुनि जो अज़ालो कयो वञे। होॾां स्प्रे मार इंचार्ज इक़बाल अहमद ख़ाशकली चयो त गुलाबनि जे शहर खे जे माण्हुनि जी असांजो फ़र्ज़ु आहे त उन्हनि जी शिकायतुनि जो अज़ालो कयूं ऐं उन्हनि जे मुख़्तलिफ़ बीमारियुनि में जेके वतल आहिनि मच्छर मार स्प्रे कराए सफ़ा सुथराई कराए ऐं शहर जे गुलनि जे शहर खे गुलाब वांगुरु सिंगारे। असांजो एडमिनिस्टर जो हुकुम तहत हर कम खे लबेक चवंदे टाउन कमेटी पेराले जे मुख़्तलिफ़ वार्डन में मच्छर मार स्प्रे खां अलावा सफ़ा सुथराई जो कमु अवली तरजीह आहे। जीअं मुख़्तलिफ़ बीमारियुनि में वरतल मलेरिया थी, डायरिया थी ऐं ॿियूं बीमारियुनि जे तौर ते अज़ालो कयूं। वाइस पेरालो।